लाल की जय। संत शिवचरण महाराज की जय। योगानंद बापू की जय। थाळी। बाई। हा। बाईनीन का चाली? तार भजन आछे लागरे कोनी। म उबर वजे शेत चल जाणायचं। म काई भांड्याळो कोनी, वो बोले अजून म बोल्याळो, पण तम मन देखन उठी पडी काई हो। सुरुवात करू भजनेन, तम बेठे जेरो सेरो आशीर्वाद लेन। वा वा। आची बुद्धि रा दे दिनो भगवान, भगवान मारो। आची बुद्धि रा दे दिनो भगवान, भगवान। सुरुवात करू भजनेन। आहा। माता पितारो आशीर्वाद लेन। अरे भाई वाह। आची बुद्धि रा दे दिनो भगवान, भगवान। आची बुद्धि रा दे दिनो भगवान, भगवान। आत बेठे जकोळ से भाई भेन मार। हा। हात जोडो नम्रतेर विनंती मार तमरेन। वा, वा, वा। ध्यान देन सांभळो भजन, भजन मारो। ध्यान देन सांभळो भजन, भजन। आत बेठे जकोळ से भाई भेन मार। हा, हा। हात जोडो नम्रतेर विनंती मार तमरेन। कोई जाव मत घरे ना। बेसन सांभळो भजन, भजन मारो। सांभळो भजन, भजन। भजन मन आहे ने। हा। पण तम लेन लगा देने क्रम लेरो छु। हा। मग कती भन्ने म्हणजे काय आजू काय? हा, हा। मग काय महाराज छु काय छेनी। पण देखो, मारन मार समधीन इच्छा। हा। मार समधीन म जर दारू पेवाळ जर रेते, तो आज धाबाम रेते। बाता बात पडते। आणि दो जण सदामत कोनी आते? हा। विजय रामराव जाधव, सोनापुर। तो देखो। बाळारो मासा, वोर सामती 101 रुपया, धन्यवाद। देखो, मार समधी मन वसो मळो तो मै समधीन वसो मळो। हा। पुन्हा मार जमाईन पुढीर व्यसन छेनी, म भुशान करू छु। हा, मार समधीर मारती वयस्कार छ, वोर तो नाम लेताय नी, पण मार समधीन पोतो हियो करन ओर इच्छा आस पूर किदो भगवान की हमार दोईर भी, मार छोरी रो तीन छोरी किदी। हाव। आज रमवाडो सुन बाई बापड़ी आज 2500 रुपया मेलो सुन मकला हम सोयस ताणी, तम सोयर छेन रमो। अन म काई घर रू खरोखर, म काई कलगो पिपर खेडर लोक की हास्य, नाही खरोखर पार ढाल्या म्हणून सार दे मेलो सुन। हाव। अन मार जमाईन जीवतो देताणी कमी कोनी पडावं, साटा तोडी, भाटा तोडी। चोरी कोनी करू भेन काई? हाव। आहे मार शब्दस। ईश्वर सिंह भगवान की जय। मार समधी सामती 101 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। चालू भजन सुरुवात। हा। काई मीठो लाग तारो नाम। विष्णू गुरुजी राठोड, ये भी हमार जमाई छ। हा। ओनू सामती 51 रुपया बहुमान आवच, धन्यवाद। चालू भजन सुरुवात। हे याडी बापे बिना मळेनी आधार। हा, विनोद राठोड, ई हमारो मोठो जमाई, म्हणजे बाळार मोठ बापू, ओर सामती 101 रुपया बहुमान आवच, धन्यवाद। चालू भजन सुरुवात। वसेत पिंपरखेडा भजनी मंडळ। ओनोरोई प्रेम मारेप छ, पण मन भजनच कोनी लेतारतो, हा? तार भजन घणेच आवड के केरे छो। खूप आहे। सवाराज 1 तारीख ला केरे। मार, वोई भी ठीक छ। ओनोर सामती 101 रुपया बहुमान आवच, धन्यवाद। चालू भजन सुरुवात। मज कोणी आपण एवढी वंकर बोलोच कोणती। हा। तमी बी आंध्रा कर्नाटक फरमेले होतो, मग तमारती घणो फरमेलो छन काय? हाव नी। मन भजन नाही आप लोक मारे नी, मन भजनच केता आवाज। हाव। मन थोडी भजन थोडी आयेनी। हे, याडी बापेरो फिटेनी उपकार। आसाराम चव्हाण झिलकरी, ये हमार भाई, ओनूर सामती 51 रुपयार भेटचं, धन्यवाद। चालू भजन सुरुवात। म्हणजे पिसा मन द्याळा सोक तम ल्याळा। नाही तर मग बोलन येऊ करू बेजार तम लिहिलं तर जम्याळो। काहीच केताय नाही, काही वजो। हा? काहीच केताय नाही। मनुष्य मानत नाही दूर का। हे मारो बापू आयो विद्वान, करजाणी मळगो समाजेर मान। लुंगीवाळो आयो भगवान, करजाणी मळगो गोरून मान। हे मारो बापू आयो भगवान, करजाणी मळगो। काई केलागो कडी? काई? हे छोडो छोडो, हे मानो मानो मार गोरमाटी। वा, वा, वा। छोडो केरो दारू आणि बोटी। वा। गोरमाटी आव जाय शान करताणी मळगो गोर।